अगरि बुखारु अचे पियो त तव्हांखे पेनाडोल खाइणी आहे। बसि इहो यादि रखो त ॾींहं में 3 खां वधीक पेनाडोल न आहे खाइणी। अगरि बुखारु अचे थो त खाओ, जे नथो अचे त छॾे ॾियो। उनखां पोइ तव्हांखे केस्टिन खाइणी आहे। केस्टिन छाजे करे? केस्टिन 20 mg। केस्टिन छाजे करे? केस्टिन तव्हांजे ज़ुकाम खे रोकींदी। ऐं केस्टिन हिकिड़ी एंटी एलर्जिक आहे। कंहिं कंहिंखे अगरि सिर्फ़ु रोज़नि में बि अगरि कंहिंखे ज़ुकाम वहण या गले में ख़राश वग़ैरह जी तकलीफ़ आहे, सिर्फ़ु नज़ुलो वहेसि पियो, त उहो केस्टिन खाई सघे थो, सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु 20 mg। अच्छा, इहो सभु कुझु करण खां पोइ बि जेकॾहिं तव्हांखे इन सभु शयुनि खां फ़र्क़ु नथो पए हफ़्ते खां पोइ बि, त तव्हां मूंखां कंहिं बि तरीक़े सां मूंसां राब्तो करे सघो था। चाहे मुंहिंजी जेको सोशल मीडिया अकाउंट्स आहिनि, तव्हां मूंखे डायरेक्ट मैसेज कयो, ऐं तव्हांखे जल्द अज़ जल्द तव्हांखे रिप्लाई करण जी कोशिशि कंदुमि। थैंक यू।